हेलो दोस्तों, नमस्कार। मेरे बड़े छोटे बहन भाइयों को ढेर सारा प्यार और बड़े बुजुर्गों को हाथ जोड़कर प्रणाम। ये सवेरे सवेरे की मॉर्निंग का है टाइम, तो आशा करती हूँ आप सब ठीक होंगे और अपनी ज़िंदगी में खुश होंगे और हर सुबह की शुरुआत खुशियों के साथ हो। आपका दिन बहुत बहुत खुशियों से भरा हो। और ये सवेरे सवेरे की मैं कर रही हूँ शुरुआत सवेरे की बारी से। दूध धार का काम जन मैं करी आई हूँ, बाहर का थोड़ा घणा रह रहा और थोड़ा घणा कर लिया, क्योंकि कुछ काम इसे हो जाए कि दिन निकलने के बाद में भीतर का करना भी जरूरी हो जाए, एक आधा एक आधा काम। और ये आज बाहरने सुते थे, बाहरने तो सॉरी 2-3 दिन हो गए बाहरने सोवां हाँ, लेकिन यो छोटा उस्ताद सुत्या है तो भीतर खाट घालण की नहीं कोशिश करण दे रहा। और यो टाइम होगा 6 एक बजे सी का। बाहर का गोबर का काम मैं बाद में करूँगी, क्योंकि बीच बीच में दूध धार लेना आ जाए है ना, तो बार बार में हाथ धोने पड़े हैं। तो इस मारी फिर मैं मखा दूध धार लेके चले जाएंगे ना, जिद बाद में ही बाहर का गोबर कूड़े का काम करूँगी, क्योंकि कई बार का काम है आज और कुछ गोष्टे गाष्टे भी उथलने हैं, तो उसमें थोड़ा सा टाइम लग जाएगा। तो ये आ गई हूँ मैं बारी काटने के बाद में अंदर। ये क्लिप देखनी पड़ रही है कि कौन सी है, कौन सी नहीं है। और हाँ, ये बस सवेरे सवेरे पानी देने का काम कर रहा है पौध्या ने, तो ये मैंने भीतर रख रखे हैं। तो इस मारी सवेरे सवेरे सूरज निकलने ते पहले मखा इनमें पानी देने का काम जरूरी है करना। तो बस वो ही कर रहे हैं। और ये अंदर का करने के बाद में आ गई हूँ बाहर। बाहर आने के बाद में पहले तो मैंने सारा गोबर उठा के गेरा और इन दोनों भाइया की चाल रही थी मस्ती, तो इन्हें न कर रही थी मैं सवेरे सवेरे थोड़ी सी डांट मार रही थी और दोनों ने स्कूल में जान की कर रही थी। तो वो बाइक पे है ना, बाइक ने बाहर ना दिखने के बाद में वो लाग जाए उस पर बैठ कर ना और उसने स्टार्ट करने की कोशिश, लेकिन बालक है, बेरा कोनी, बालू रेत की धरती है, थोड़ा सा भी उनने मोटरसाइकिल हो गया तो पाँव टूटन का भय रहेगा, इस मारे इनका थोड़ी सी डांट लगा रही थी। ये आने के बाद में मैंने पहले तो थोड़ी सी दही थी वो बिलोई और इसमें गेरना हमने जीरा और नमक, क्योंकि रोटियां के सेती सवेरे सवेरे लिया कर हैं। तो ये काम होने के बाद में मैं आ गई हूँ ये पोछा मारण के खातिर। तो बारी तो जन पहले निकाल ली थी, लेकिन बाद में जिस तरियां की तैयार होकर जाओ तो थोड़ा घणा अड़ंगा हो जाए है। तो इस मारी पोछा मारने ते पहले थोड़ी सी बारी निकाल कर ना और बाद में मैं पोछा मारण लागी थी। और आज बाळां में लगा राखी है मेहंदी, तो नहाण ने थोड़ी सी करा। बीच में आवाज़ रिकॉर्ड करती आनी आ गई थी कोई, तो इस मारी फिर मैंने आवाज़ बंद करके दूसर तै भर रही हूँ। और ये थोड़ी पोछा मारती आनी है ना, शीशे सासे पर कपड़ा फेरना, अगला थोड़ा सा कपड़ा रोज की रोज फिर जाए है ना, तो उसमें फिर कदे कदे की परेशानी कोनी होवे कि भाई धूल गिर्दा माटी हो जाए है। तो ये थोड़ी सी सेटिंग करी थी काल ने, जिस तरियां की खाट खूट निकाल कर, पिलंग निकाल कर दूसरे कमरे में करे थे, थोड़ा सा खुला खुला सा हो रहा था। तो इस मारी पहले तो थोड़ा सा आला कपड़ा मार दिया करूँ और फिर इस पर तो सूखा मार दिया करूँ। तो यो काम करूँगी मैं पोछा मारने के बाद में, शीशे पर दोबारा तो पोछा, वो सॉरी, कपड़ा मारण का काम करूँगी बाद में। और ये बाळां में मेहंदी लगा राखी है ना, तो ये बाल ये आले हों, रात ने लगा के नू न्यू सोई कि सारी रात फिर ज़्यादा ठंड बढ़न का भय रह जांदा, क्योंकि जुकाम इस मौसम में हो गया ना तो ज़्यादा परेशानी हो जाएगी। फिर मन नहीं करे रात ने लगाण ने, तो ये सवेरे ही उठते ही साथ थोड़ा घणा काम करे और बाद में मैंने ये लगा ली। तो शाम ने ही नहा तो लूँगी, मेहंदी तो लगा रखी है, आज बुधवार है, सिर भी धोण का वार है, तो इस मारी फिर मैंने शाम ने सिर धोणा है, नहा पहले लूँगी। तो नहाणे ते पहले मैं कहा ये पीसणा पासणा कर लूँ, फिर दोपहरा हो जाएगा ना तो ज़्यादा गर्मी लागण लाग जाएगी और फिर बढ़ता पासा हो जाए इस मारी। यो टाइम हो गया होगा 9:30, 1 बजे सी का, तो नहाण का टाइम हो गया था। मैं नहाई इतने 10, 10:15 बजे सी का। तो बस ये लास्ट वाली क्लिप बनाई थी, इसमें थोड़ा सा ज़्यादा बड़ा ब्लॉग बन जाए नहीं, इस मारी बीच में काट कर ना फिर ये जोड़नी पड़ा है। और तेज़ आज इसने कर नहीं राखी, क्योंकि छोटी छोटी क्लिप बनी थी और ज़्यादा बड़ी क्लिप बनाने के बाद में है ना ये अपलोड नहीं हुआ है, ज़्यादा नेट लागण लाग जाए, तो इस मारी बस 2 मिनट की, 3 मिनट की यही क्लिप बना कर न जोड़ूँ हूँ। और इब तो ऐसा काम है, अगाऊ एक दिन पहले भी नहीं बना सकती, क्योंकि हर रोज़ ब्लॉग 12 बजे डालना पड़ा है। तो सवेरे का काम, सवेरे की रूटीन है जितनी भी जो है, वा दिखा दी हूँ। और साथ ही साथ गेला गेल आवाज़ रिकॉर्ड कर ली हूँ, क्योंकि एक दिन पहले कर लिया करती ना तो दूसरे दिन फिर क्लिप नहीं बण्या करती, क्योंकि फ़ोन में कुछ खराबी आ रही है। और जिस तरियां गैल का ब्लॉग की क्लिप काटनी पड़े है, जिद आगे ब्लॉग बने है, डरती नू नहीं काटा करती कि कदे ब्लॉग कट जाए इस मारी। तो ये बस आने के बाद में थोड़ी सी सेटिंग तो इनने चेंज करी है, बदलाव करा है ब्लॉग में। और के नाम है, जो नई स्क्रीन घली थी ना, उसकी थोड़ी सी सेटरिंग ख़राब हो रही थी। तो पहला आला के तो जिस तरियां घल रही थी तो उनका सारा सिस्टम का बेरा था, और कुछ यूट्यूब का नया अपडेट आ रहा है ना, तो इसमें मन्ने कम ज्ञान है इस मारी। आने के बाद में यो काम तो हो गया अपलोड करण का, थंबनेल लगाण का और ये टाइटल टूटल वगैरह, ये सारे काम खुद कर ले है। तो कुछ न कुछ तो बदलाव आवे ही है ब्लॉग में, थोड़ा सा ब्लॉग का लुक भी बने है। तो यही एक दूसरे के ब्लॉग देख देख कर ना कुछ समझ आवे है और कुछ आवाज़ रिकॉर्ड करण का तरीका है। भाई मैं भूलते कोई भी बात जल्दी जल्दी में कुछ इसी बात बोल जाऊँ तो उस ते मैं हाथ जोड़ के सॉरी मांगू हूँ, क्योंकि आवल तावल में और ये हो जाए, जल्दी जल्दी क्लिप चालती दिखे है तो नू जाना है जो भी बात करनी है वो जल्दी जल्दी करके ना और ब्लॉग की एंड करूँ। तो इस तरियां है आपका प्यार सपोर्ट मिलता रहेगा, आशा करूँ हूँ। और ये जो छोटी छोटी क्लिप बनाकर मैं ब्लॉग बनाऊँ, आपने अच्छा लगेगा। और जो भी कोई मेरा नया बंदा जुड़ा है वो चैनल ने सब्सक्राइब कर दे। कल एक और ब्लॉग।